भाई दादा खतरनाक आदमी। अर रांझा गोड्डा में सर दे मूंधा पड़्या। फेर सर पै हाथ, न्यू कहण लागी, रांझे, इतना दुख नहीं मान्या करते। वा हीर मन्नै न्यू कह के गई सै, 3 दिनां में ओड़ती आऊंगी। बोला, रे तू 3 दिनां का नाम मतना ले बोली, चाले हो जांगे। तो भाई, मन्नै न्यू बता दे, अब तू उस हीर नै को ढाणे डोले में बैठा के आई सै? अक रांझे, इब डोले में बैठा के आई सूं, और गांव तै मुश्किल बाहर निकल्या होगा। और रांझा उड़े तै भाज लिया। अर जाके उस हीर के डोले आगे खड़ा हो गया, हाथ जोड़ कर न्यू कहण लगा, अक हरामखोर, म्हारी 3 जन्मां की दोस्ती, पाक मोहब्बत, अर तू तोड़ के जाण लाग री, पति भी टोया तो बहनचोदी अक्खर काणा। अर 12 साल थारी ढाक चराई, तू मन्नै यो एक मेरा प्यार का सलाम दे के जा के। एक बात के द्वारा वो रांझा हाथ जोड़ के खड़ा हो गया। अब न्यू कहण लगा, न्यू कोना जाण दूं, पहले अब मेरी खता बता दे के हुई। अब के कहण लगा भला? ये जाने वाली रुक जाइए जरा। बैठ जाओ ना, के रिश्तेदार तो हो। ये 21 रुपए जमींदार क्लॉथ स्टोर महल, सुरेंद्र भाई साहब, जाखड़ साहब, 21 रुपए पार्टी को खुश होकर बार बार धन्यवाद करते हैं। और 50 रुपए सुरेंद्र म्यूजिक सेंटर ओबरा, 50 रुपए खुश होकर देते हैं भाई साहब का, बार बार धन्यवाद किया जाता है। और 50 रुपए हमारे बड़े भाई दान सिंह इस बात में खुश हो देते हैं, हम भाई साहब का बार बार धन्यवाद करते हैं। का बार बार धन्यवाद करते हैं। ये भाई भजन लाल छतरपाल, गांव खानक, 51 रुपए पार्टी को इनाम भी देते हैं। हम प्रेमी को बार बार धन्यवाद करते हैं। और ये शराबी भाई जो होते हैं, उनका अपना मूड होता है, उनकी तो बन जाया करे। वो क्या होया, एक बार कव्वालियां का प्रोग्राम चल रहा, और कव्वालियां का प्रोग्राम चल रहा तो एक बात नै कई बार कहा करे मुल्ला जी। तो एक मुशायरा था, तो के करे, पान ले रहा मुंह में, और पान चबावे, और वो एक बात ठा रहा, आजा, आजा। और वो शराबी बैठा देखे, उनको 10 बार कह दी, आजा। शराबी ने सोची कि इनका बोलण दे, मेरी सास नहीं। बंधुआ फेर बोला, आजा। वो शराबी उठ कर बोला, मेरी सासू ने इतनी बार बता जाकर बुला लिया वो है। तो फिर बोला, क्या बकवास करता, भाग जा आराम से। नहीं जा, भाग। बैठ गया। फिर वो एक तुलना करी एक लड़की की, हुस्न की तारीफ कर रहा, मानो मानो उनकी कमर इतनी पतली, मानो कि है ही नहीं। उनकी कमर इतनी पतली, मानो कि है ही नहीं। वो शराबी फिर उकड़ू हो गया कि इनके कर दे। फिर बोला, वो कमर उनकी इतनी पतली, मानो है ही नहीं। वो शराबी उठ कर बोला, फिर तेरी बुआ नाड़ा कड़े बांध्या करती? तो ये शराबी के अपने अंदाज होते हैं। कैसे, क्या कहा? देते, ताई दीक्षित साहब को बाहर रखने वाले।